ये पहली से जानत रहिस हे कि वीडियो बनने वाला है कि नहीं, मैं कल के तैयारी करके रखे हूँ, कल के मोला ड्रेस भी है ओकर सेती। हवे हरे एकदम स्पेशल रूम किशन के। जेमे चकचक ले लाइट हे। लाइट हे। तैहा का जादू डारे रे, मोरे रात के निंदिया। ना छेड़े कर बलमा रे। मोर पीछू ते आके। चना होरा है संगवारी हो, जो खाना है। चना होरा कोन कोन खाही संगवारी हो? संगवारी हो, बाकी ई मन बोलही, मैं बहुत बोलथंव। जय जोहार संगवारी हो, आज हमन हा अब नया घर ला दिखात हन। पुराना घर ला दिखला रहे हैं। अब नया घर ला दिखात हन, त चलो। कैमरामैन, इधर आओ। आत हूँ आए। तो चलो संगवारी हो, आगे चलथन। सबसे पहले निकाल दिखाओ। तुम्ही चारा। सबसे पहले दुआर ला दिखाओ। चल, ठीक है। दुआर, तुम्ही चारा। चलो, कैमरामैन किधर जाएगा? हाँ, चलो बताओ। ये हरे सादा सुहागिन फूल। हाँ, संगवारी हो। ये हरे तुलसी चौक। और ये हरे महादेव। हाँ, रुक जा, रुक जा, महादेव। हर हर महादेव लिख दू संगवारी हो कमेंट में। अउ ये हरे समीर पेड़ संगवारी हो, काकर काकर के समीर पेड़ है, कमेंट में बताओ संगवारी हो। दौना पेड़, ये सादा सुहागिन। अउ ये हमारे सरकारी नल हरे, जो अभी चालू नहीं होए। हैं? का? अभी चालू नहीं होए है ना वो? ओ हरे नारियल पेड़। हाँ, ये हरे नारियल पेड़ संगवारी। कोन लगा है? चलो बताओ नारियल पेड़ ला। ते हाँ। मैं लगा हूँ। चल, अच्छा काम। गुलाब के गार्डन। अउ के ठन गुलाब फूले अभी? तीन ठन गुलाब फूले अभी। हाँ, तो मैं पहली संगवारी मन ला गुलाब दिखात हूँ। तो संगवारी हो, ये मन गुलाब फूले हवय, अउ ये दो संगवारी हो गुलाब फूले, कैसे दिखत कमेंट में बताओ। अउ अभी बाकी मन ढूल हरे। अब चलो, अब काला दिखाऊ, छत ला दिखा डरे हो, है नहीं? चलो अब अंदर जाओ। अब चलो अंदर दिखाओ। अब काकर काकर शादी के नाम लिखा है, देखो तो। ये मोर शादी के नाम हरे। हाँ, और तोर हस्बैंड कहाँ है? चले गए साइकिल में। साइकिल में चले गए हैं। और तोर शादी के नाम? ए दे, लेकिन पानी के सेती मिटा। देखो संगवारी हो, तोर नाम का हरे, असली नाम? भुवनेश्वरी हरे संगवारी हो, मिटा गे हे। और तोर असली नाम का है? रूपेश्वरी। तो चलिए चल, अंदर चलो। चलो, काती पहले दिखाओ। चल, तुम्हार रूम, एकर रूम पहली, एकर रूम, चल, चल। संगवारी हो, मैं दिखाता हूँ रूम, चलो। चलो संगवारी हो, तो चलो, ए काकर रूम है? ए दीदी मन के रूम हरे। हाँ, तो चलो अंदर चलो। देखो संगवारी हो, सब चिरो बोरो परे हे संगवारी हो, आप मन देख सकथो। ए हा एकर रूम हरे, वही देहे नाम लिखाए हवय, आप मन देख सकथो। एकर, ए देख, एकर हस्बैंड के फोटो देख सकथो आप मन। भूत कस दिखत हे। हीरा संग रूपेश्वरी। आ देख सकथो संगवारी हो, ये मोर थोथना। और एकर मन के रूम में हा तितली वितली भारी चिपका है ना वो। का है तोर रूम में खास बात, बता तो। तितली बस है, कुछ नहीं। तितली वही खास बात है ना वो। वो तीन मत दिखा कपड़ा। चलो, अब का हवे तोर रूम में हा आमा? आमा तोड़ के ला हूँ ना मैं, हाँ, ना बैठती रखे हूँ। चलो, अब काकर रूम, एकर रूम में जाते हैं, चलो। लागे। का होगे? मैं दिखाऊँ नहीं या? हाँ, ले ना। तो संगवारी हो। तो संगवारी हो, मैं अपन रूम ला दिखाना चाहत हूँ। चलो। तो एकर रूम हरे संगवारी हो, आप मन देख सकथो। ये हरे एकर रूम। ये पहली से जानत रहिस हे कि वीडियो बनने वाला है कि नहीं, मैं कल के तैयारी करके रखे हूँ, कल के मोला ड्रेस भी है ओकर सेती। तो देखो संगवारी हो, एकर रूम हरे, ये हरे, एला तो जानते छो, सिलाई करत हे अभी। आ ये हरे एकर रूम, और ये हरे दर्पण। चल तोर चूड़ी मन ला दिखा दे तो, कहाँ है तोर चूड़ी मन हा? नहीं है। नहीं है? डब्बा में है। वहाँ डब्बा में कथे, चल भाई के। और तुम्हारा अलग से वो साड़ी कलेक्शन के व्लॉग बने। तो लिपस्टिक नहीं रखिस कहीं यहाँ? नहीं रखे। नहीं रखिस? का रखिस एमे? का हवे? ये दे संगवारी हो, फॉग लगा सकती हूँ? नहीं लगा संगवारी, मोर सेंट से एलर्जी है। सेंट से एलर्जी। चलो अब खोली दिखाबो, काला दिखाबो? चलो। किचन। हाँ। अरे हमर किचन। चलो, किचन में स्वागत है। स्वागत है आपका। चलो संगवारी हो, किचन चलते हैं। किचन में का का है? यहाँ तो अभी इसे रांधन मा, मतलब कि यहाँ यहाँ ना बचे हुए सामान है, डबल डबल है, ओकर सेती यहाँ रख दे हैं। सब सामान रख देथन और बर्तन जाली के संगवारी हो रे। फ्रिज हवय, आए का हो? ये बर्तन जाली है, लेकिन हम बर्तन नहीं है, काबर कि अब यहाँ सामान नहीं रखन। अउ ये जो सामान है, यहाँ पूरा बर्तन वर्तन सब। अरे चना होरा है संगवारी हो, जो खाना है। चना होरा कोन कोन खाही संगवारी हो? ये का हरे, का बोलथे? कद्दू। कद्दू, कुमड़ा, अउ का बोलथे? चल बता, तीसरा नाम। अउ तीसरा अउ का बोलथे संगवारी हो, कमेंट करके बताओ। कोहड़ा, कद्दू अउ का बोलथे? बताओ, बताओ, बताओ। चलो, चलो, अब कहाँ जाहू? कहाँ? चलो, दुआर ला देखा, ये परछी देखा। ये हमारा हॉल हरे। हाँ, हॉल, ये हॉल में का का है? बाड़ी डहन जाए के रस्ता हरे। ये बाड़ी डहन जाए के रद्दा है, जो अंधियार हो गए है ना वो, हैं? हॉल में का मन? हॉल में अउ सोफा हे दे। संगवारी हो, ये हरे गहूं, चना। हॉल, हॉल है वो। ये है। हाँ संगवारी हो, ये जो रखा है वो बरसात में, मतलब कि, मतलब काबर रखे हुए जगह? पानी में भीगे मत, इही है रखे। तो चलो, ओती चलो। जो तुमन संगवारी हो, आहू त कामे बैठू? सोफा में। तो चलो, आगे बढ़थन। एदे मैं रील बनाए रहो ना एक घाव। हाँ। कौन से गाना में बनाए रहे हो? तैं हा का जादू डारे रे, मोरे रात के निंदिया उड़ा गे। चलो। चल बाहर। ए का हरे? Store room. इहाँ ला, एहा माँ मन के रूम हरे, त एमन हा कच्ची घर में अभी सोवत हे, त इहाँ साफ करिहन आज कल। ये पूरा माँ मन के रूम हरे। ना वो? हाँ, जाला वाला सब। वैसे तो पूरा खाली है रूम है, एक ठन मशीन माड़े हवय, अब पूरा खाली है। ड्रम में मोरे कपड़ा वपड़ा माड़े हे। खटिया है, सहूते कहाथे, देखत हस? तो चलो। ये हरे। हाँ। कति? चलना, ओ रूम में चलना। स्टाफ रूम का रखथो में? सामान, मेरे बीजहा अउ खाए के, मतलब धान हे कुटवाए बर, अउ बीजहा हे, अउ दवा ववा मारथे इहाँ, छीटे वाला। अउ जे सुसाइड करना है तो पी भी सकथे। सीमेंट रखे हे एक बोरी। कहाँ? एक बोरी रेमटा काबर लाए हो? काम नहीं करा। करे नहीं है वो नाने बसे। तो नाने तुमन ला करी कि नाने तुमन करत नहीं हो? चलो। अबे हरे एकदम स्पेशल रूम किचन के। जेमे चकचक ले लाइट हे। लाइट हे। बात दे। जे पूरा रूम बदर इहाँ बनथे संगवारी हो, पूरा वीडियो मन हा, जतका भी वीडियो बनथे संगवारी हो, पूरा अहिंचे बनथे संगवारी हो। तो आप मन ला दिखात हूँ। मैं कुर्सी में बैठ के दिखावत हूँ इधर। हाँ, चल घूम के दिखा दे, एक बार घूम के दिखा दे। ए, करनी वाली घूमा। आरती कर वाली देखने वाली। दिल म तोर मया ल मोर बर राखे रहिबे वो। संगवारी हो, ये हरे मोर रूम, अउ मोर रूम के बारे में बतात हूँ। काला बताओ, ये मेरे सबसे पहले राधे कृष्ण भगवान। अब देखो संगवारी, यहाँ पूरा चाटी हो गया लैपटॉप में, पूरा चाटी, बाप रे। चाटी हो गया। काका घर की शादी कल रहे। काका घर के कौन जाने। संगवारी हो, चकचक ले पूरा लाइट बरथे, हाँ। सबसे पहले लाइट बंद कर देते हैं। क्या लाइट बंद करूँ? अब दिखिस अच्छा हो। चल बता तो रूम के बारे में। मोर रूम के बारे में का बता संगवारी हो, मोर रूम में पहित माछी एक झन कोई बेचारा फंस आ गए। मोर रूम ऐसे रूम में संगवारी हो, जे अंदर आ गए और मोर परमिशन के बिना बाहर नहीं जा सके ना वो। हाँ। अब मोर कपड़ा मन अतना कचरा टाइप परे संगवारी हो, काबर कि मैं अपन बिल्कुल इज्जत नहीं करब, पहने के टाइम बस एकदम इज्जत करत हूँ। हाँ। वो फेंक दे दे। कचरा, अब एक झन के करधन हाथ परे, मतलब वो वाला ले वाला। संगवारी हो, मैं पतली हूँ, वो कर सकती। बांधे लगती, तेकर से नहीं बांधे हूँ। कहाँ जाथा सो? हाँ। सब जतर कतर परे। ले गोल घूम के दिखा तो, चल तो। मैं घूमे हाँ, ये देख। बने नहीं बैठे है। गिर जाओगे, डर लगता हमला। चलो, दू चार ठनी में रील बनी। चल। ए पारा बाबा, ए मेर बैठो। कितना टाइम लग गया? ए मेर बैठना। ए मेर बैठो। घड़ी अभी टाइम दिखा दो संगवारी हो आप मन ला, कितना बजे से देख सकते हो आप मन, हाँ। चलो, खाना बनाही ना, बनाबो। चलो, बोलो अब। का बोला? तो संगवारी हो, आज की वीडियो कैसे लगिस हे? कमेंट में कमेंट में मत बताओ। कमेंट में बताओ संगवारी। कमेंट में बताहू। अब आज के लिए बस इतना ही, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए अउ हमर वीडियो कैसे लगथे तेला भी बताहू संगवारी हो। कमेंट में बताहू। बताहू, बताहू, बताहू। चल लास्ट में एक ठन गाना सुना दो। कौन से गाना? चल अभी कोई भी एक आध ठन रील्स बना हो ते वाला गाना सुना दो। याद होही एक आध ठन। ना छेड़े कर बलमा रे। मोर पीछू ते आके। तो तब तक के लिए बाय बाय। बाय बाय संगवारी हो।